ताऊ, राम राम। राम राम भाई। अपणा गुंजन मन्नै ठीक कोनी चालदी दिखदी। के बोल रहा डिम्पल, शर्म आवै तन्नै? सै कड़ै वा, उसनै बुला ले, उसका मुंह मुंह करवा दूंगा बात। गुंजन, थोड़ी जबान संभाल के बात करया कर। के बात, मेरी किमे लागदी कोनी? हाँ बाबू। यो के बोल रहा है डिम्पल? पार्क में किसके गेली थी तू? अपणे गाम का तो कोनी था वो बंदा। तेरा दिमाग खराब हो गया के? के बंडण लाग रहा है? मैं तो किसे भी गेला ना थी। घणी चपरावै ना। कौन है वो छोरा जो डिलक्स बाइक पै आया करै? सारी हाण मेरा उड़ै आणा जाणा रहै है, समझी? यार दोस्तां नै भी देखी तू। बाबू झूठ बोलण लाग रहा है। वा दिव्या नहीं है परले पानी की, यो न्यू कहता उसतै मेरी सेटिंग करा दे, और जब मैं नाट गई तो मेरे झूठे में इल्जाम लगावै है। झूठ ना बोलै छोरी तू। तेरी घणी सुण ली। दोबारा मेरी छोरी के बारे में किमे कह दी ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ताऊ, बता के जाऊं हूँ, संभाला जा ना, संभाल लिए बढ़िया रहेगा तेरी खातर। अरे रहण दे यार, शर्म कोनी आंदी नै, गाम की गाम में उल्टे काम करण रहा तू। के लागै मेरी या, अर के लागै वा? मैं इसे काम करूंगा? मन्नै मेरी छोरी पै पूरा विश्वास है, तू झूठ बोल रहा है। विश्वास है ना, एक दिन यो विश्वास धरे का धरे रह जाएगा, या बताऊं हूँ। कोई बात ना, देख लेंगे। देख लिए तो। और दोबारा मेरी छोरी तै कहने की किमे जरूरत नहीं है। कद्दे कोनी कहूँ, ईब तो उसे दिन आऊंगा जिस दिन या कोई गुल खिलावेगी। सांझ नै तेरे घर ना आऊंगा, तेरा बाप धोरै लाणे देणे। आ जाइए, घर नै पाऊंगा। ठीक करा तन्नै धमका दिया तो। कर ले काम। इस तरह 100 हांडै हैं। हट जाओ। हटूं कोनी, मेरी बेटी की जिंदगी का सवाल है यो। अर गुंजन, घर नै चाल तू। के करण लाग रही है यो? कौन सा घर बाबू? वो घर जिसमें मेरे बारे में सोची नहीं जाती। मैंने के कही थी बाबू तेरे तै कि मैं ब्याह करूंगी तो इसकी गेला। मेरी दुनिया और मेरा सब कुछ यो है बाबू। हाय। और मैं इसके बिना नहीं जी सकती। मैं किमे कोनी तेरे खातर? मन्नै पाली, पोसी, पढ़ाई लिखाई, ओड़ जोड़ कर दी, मेरा कोई हक कोनी तेरे पै? कौन माँ बाप ना करता? सब करै अपणे बालकां खातर। तन्नै के न्यारा कर दिया बाबू? तन्नै तो बस अपणा फर्ज पूरा करया है। के कहे? फर्ज पूरा कर दिया? ओ डेगसी नै तेरी माँ छोड़ के मरी थी। माँ की ममता, माँ का प्यार, आंगली पकड़ के चलाई, वो सब किमे मेरा ढोंग था? इतना सब करया, यो सब मेरा फर्ज था? हाय, तन्नै मेरा थोड़ा सा प्यार कोनी दिखदा के? मन्नै के के कोनी करया तेरे खातर। अरे बेटी, तू चली जाएगी ना, तो गाम में मेरी के इज्जत रहेगी? गाम वाले मेरे पर थूकेंगे। अर कोई माँ बाप अपणी औलाद खातर बुरा कोनी सोचता। इतना बढ़िया घर टोह रखा तेरे खातर, मौज मारेगी तू। बाबू, मन्नै कह दी ना, मैं इसकी गेला अपनी जिंदगी में खुश हूँ और मन्नै जाण दे, तेरी इन बातों का मेरे ऊपर कोई फर्क कोनी पड़ता। गुंजन, पछताओगी। माँ बाप का दिल नहीं दुखाना चाहिए कदे भी इंसान नै। यो तो इब सारी उम्र दुखेगा। बैठ ना गुंजन, क्यों सुणन लाग रही है? देख बाबू, अगर राजी हो के आशीर्वाद देता हो तो ठीक सै, ना मन्नै जरूरत भी नहीं है। हाय, तू भाज के ब्याह करण लाग रही है और आशीर्वाद की बाट देखै है। ये मेरी पगड़ी पर दाग लागण लाग रहा है। आखिरी बार कहूँ हूँ, छोड़ दे जिद्दी नै। मैं तेरा अच्छा ही सोचूं हूँ। इसका के बेरा है तन्नै? पीछे का बेरा है? किसी जिंदगी है, कौन है, के है, आंधी और नुए। मन्नै इतना बेरा बाबू, यो मेरे तै प्यार करै अर मैं इसके बिना नहीं जी सकती। मेरा हरा भरा इज्जत का रूख, तेरे बिना तेरा बाप मर जाएगा। तेरी एक चूक तै झड़ जागा। तेरी छोटी सी एक गलती तै मन्नै गाम छोड़ना पड़ जागा, मन्नै गाम छोड़ना पड़ जागा। जै होगी पंचात मेरी आखिरी वारात, फिर आस जीण की लाइए ना। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। माँ। जेठ जी। माँ, माँ। राजेश। देखो। हाँ। जेठ जी के कर ले। अरे कौन सै या? थारी बहू है माँ, तै कहा करदी अक बेटा ब्याह कर ले, मन्नै आज तक कोनी करया। मैं इसने चाहूँ था, अर आज ब्याह करके ले आया। ब्याह कर ले आया? अरे हम मर गए थे के? तू पाला पोसा इतना बड़ा करया, म्हारे सारे अरमानां पे पाणी फेर दिया। म्हारे तै पूछना जरूरी कोनी समझा के तन्ने? माँ, यो मौका ही कोनी मिल्या, इतना टाइम कोनी था मैं थारे तै पूछूं, सिचुएशन ही कुछ इसी थी। इसा के हो गया था? के हो गया था इसा? माँ, इसका बाप नाटै था अर मैं इसने जबरदस्ती ब्याह करके ले आया हूँ। सही नाटै था जेठ जी इसका बाप, के बेरा किसी लिकड़ेगी। मन्ने इस पे पूरा भरोसा है, या बढ़िया है, ज्यां तै ब्याह करके ले आया हूँ। बढ़िया होंदी तो अपने घर क्यां के डटे, इनके घर के ब्याह देंदे, भाज के क्यों आवे थी या? बुढ़िया, सोच समझ के बोल्या करे, के बोलण लाग रही है। आज तै या तेरी जिठाणी है। जिठाणी तो वा होती जिसने माँ ब्याह कर लेके आवे, इसी तो नरी आवे, किस किस ने जिठाणी बनाऊंगी मैं। ए, के कहण लाग रही इसने, इसका कोनी समझ में आवे। इनने तो मेरे सारे अरमानां पे पाणी फेर दिया। नाक कटवा के रख दी गाम में। बेरा नी किस जात की है, किसा परिवार सै इसका। माँ, जो होणा था हो गया, क्यों रागड़ गाण लाग रही है? छोरे, तू चुप हो जा, तू ए किसे करम का कोनी। जे ढंग का होता ना तो मेरी राह चालता तू, और मेरी नजरां तै दूर राखिए इसने इस घर में, बता दी है। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। तेरे सिर में कती जूं चाल रही है के? इन आँखां पे पट्टी बांधे राखिए, तेरे भाई ने के कांड कर राख्या। अरे तो के हो गया फिर? ब्याह ही तो करया है भाज के। अरे नू भी ब्याह हुआ कोनी था। इन्हें ब्याह करना ना कहते, पागलपंती कहवे हैं। गाम में किते मुंह दिखाण जोगे कोन्या आपां इब। भजा के तो ल्याया है, सारी दुनिया ल्यावे भजा के ना आजकल। तू तो ड्यूटी पे चला जागा, हम घर ना रवांगे। हमने बेरा है, मन्ने अर माँ ने के के गाली सुननी पड़ेंगी लुगाइयां की, और के के बात सुननी पड़ेंगी। फिर के हो गया, भाई का घर बस गया, और जा तो थोड़ी बहुत सुन लेगी, के तेरी फीत उतर जाएगी। कौन सा घर बस गया? इबे के भरोसा, घर वा बसाओगी कि ना बसाओगी? भाजी होड़ी कोई घर ना बसाया करे। जिन्ने अपनी माँ बाप की इज्जत देखी कोन्या, वा आड़े की इज्जत के देखेगी? भाज जाएगी आड़े ते भी। किमे होण ते पहले अगली बात सोच के ना दिमाग खराब ना करया कर, तेरा भी और मेरा भी, सुनगी? मैं तो किमे भी कह लूं, तेरे तो आंख मां आंगली लाग जा सै। सही कह लूं तो भी तेरे दिक्कत, गलत कह लूं तो भी तेरे दिक्कत। ठीक सै, तू दिमाग ना खराब करे, और रोटी खा ल्या। तेरे ते तो बात करनी है बेकार। के बात महारानी, और कोई काम पाया कोन्या? के काम हो गया जीजी? मैं तो इसमें पाणी घालूं थी। तो यो पाणी तो हम घाल देवां ए, इसमें के बरस लागे थे? जाके डांगर ढोरां का कर ले ने। डांगर ढोरां का काम मैंने कदे करया कोनी है। तो इब करना पड़ेगा तने, और तने आड़े छाती फूकण ते लेकर आ रहा वो। मन्ने आदत कोनी, अर ना घरां कदे यो काम करया, छाती फूकण खातर कोनी ल्या रहा। जितनी मेरे तै कोशिश बण पड़ै ना, उतना तो मैं करने लाग रही हूँ। इतना में काम ना चाले, जितना हम कहां ने उतना काम करना पड़ेगा, ठीक? बालक ना रह रही तू, बहू से इस घर की, ठीक? अरे बालकपंती ने छोड़ के काम धंधे का हाथ लगा ले, ना तो लोटा मारूंगी सिर में, सारी अकल ठिकाने आ जाएगी तेरी। किस तरह बोलण लाग रहे हो आप? कर ल्यूंगी, मन्ने आई ने कै दिन होए हैं, धीरे धीरे आदत गेर ल्यूंगी। नू आदत पड़ा करे की? मेरे तै आके बूझ, दीदी के काम करना, के काम ना करना, क्यूकर करना, मैं बताऊंगी तने। नू थोड़ी आके इसमें पानी घालण लाग गया, हो गया काम। आगे तो ध्यान रखूंगी मैं। ध्यान रख लिए नी, गांठ बांध लिए। रही बात एक और, या तेरी जुबान चले ना कैंची की तरियां, इन्हें काट के धर दूंगी, बंद रखा कर। या नाड़ सिर्फ हाँ में हालनी चाहिए। इब तेरी आरती उतारूं के? जाके भैंसां का गोबर गेर आ, ठीक है? बेरा ना किसी लुगाई है, तणका खड़ी से। लिहाज ना शर्म की लुगाई है। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। माँ, कुछ भी काम का हाथ ना लगाती वा, और मैं जब किमे कहूँ ना, भीत बन के खड़ी हो जा है। तो मैं कौन सा कुआं में पड़ूं? तन्ने बेरा है, मन्ने तो वा ऊँ भी ना सुहाती। तो माँ, थम कहोगे ना जब भी अच्छे लागोगे, हम कहांगे तो भुंडे लागेंगे। अर तू तो सासू है, तू कह सके उसने। कितनी कहवां, उसके भेजा में तो ना बड़ती। नू सोचा है पागल है, भौंकी जांगे, चुप हो जांगे, उन्हें करणा सै जो करणा सै। मैं तो नू कहूँ हूँ, जिस तरह चाले ना, चालण दे, अपनी धौंस जमाओ, वा तो इसी भाजती दिखेगी थमने, देखियो। माँ, वा नू ना भाजै, वा आपां ने भजाणी पड़ेगी आड़े तै, ना तो वा घर का भट्ठा गोल कर देगी। हाँ तो फिर क्यां तै सुण्या करे उसकी, आगे आगे काम बताया कर। मैं तो किमे ना सुणती, महाराणी ने बैठण तै उठण तै फुर्सत मिले, जब तो किमे कहूँ। सुण ले इब। मैं के सुणूं, घर में थम रहो हो, थम हैंडल करो। तो तेरा भी किमे फर्ज बणता होगा, यो घर उजड़ जाएगा, फिर राजी हो जाएगा तू? नू उजड़ेगा ना तो उजड़ेगा माँ, तै कद लग डाट लेगी, मैं तो भाई ने कह सकूं बस। भाई, कहण की तो किसे तै जरूरत कोन्या, मन्ने बेरा है, वा किसे ने साची कही है, ऊत अर मूंज कुटे बिना मान्या कोनी। थम देखते जाओ, मैं जाणू अर मेरा काम जाणे। सही कह माँ, जब उसका अकल ठिकाणा आवेगी, इनका तो किमे ना है। तो मैं के गोली मार दूं उसके, मैं के कहूँ, मेरे पीछे पड़ रही है। अरे ठीक सै, तू छो में ना आवे, कह दी ना, मैं अपना आप देख लूंगी आगे ही। ना माँ, यो भी कुछ घणी ए मेर लेण लग गया उसकी। यो किते ना मेर लेता, करूंगी राजेश तै बात, उसने समझाऊंगी, पट्टी पढ़ाऊंगी उसने, पीछा छोड़ दे उसका। इस घर में तू नौकरानी लेके आया ना, तो इसने नौकरानी के गुर भी दे। माँ, पीछा तो छुड़वाणा पड़ेगा। छुड़वाणा ही पड़ेगा। बता, शकल ना सूरत, ठा कै मुंह उरा आगी नंगड़ घरां की, हैं? गाम राम थूकण लाग रहा हमने, किसने के जवाब दूं भाई? वा तो भीतर बड़ी रह है, उसने के बेरा गाम गुआंढ में के बात चलना है, के ना चलती। हमने नीचे मुंह करना पड़ रहा है। थाम ये बात छोड़ दो, इब आगे के करना है ना, उस पर ध्यान दे लो। इब आगे हम करांगे जो कुछ हमने करना है, थारे बस की बात कोन्या। हाँ, ठीक सै, कर लियो। हो मात पिता ने जन्म दिया। किसने कही है, एक ही रोटी धर के लेके आवे, लखण सै के ना तने? माँ जी, मन्ने नू सोची कि एक एक रोटी गरम ले जाऊंगी, ईब लेके आऊं हूँ। डट जा। फू। रोटी सै ना, इसमें नमक ना मिर्च, तेरी माँ ने किमे दिए कोनी के संस्कार? मेरी माँ है कोनी, मन्ने छोड़ के बचपन में मर गई थी। जिब्बे तो मुंह उठा के उरा आगी, तेरी माँ जीती रहवर तो तन्ने किमे संस्कार देवर के घर तै भाज्या करे के नहीं भाज्या करे। मैं भाज के ना बड़ी माँ जी, मन्ने प्यार करया थारे बेटे गैली, ब्याह करके आई हूँ, सात फेरे लेकर ने। अगर मेरे तै कोई गलती हो जा ना, तो आप मन्ने बता दो, पर इतने ताने मत ना दो। प्यार दो दिन के चोचले होया करे, बाद में वो प्यार माटी में मिलता हांडे है। टूक बनाना सीख मेरी सुसरी, यो प्यार काम ना आवे, काम आओगा लखण। माँ जी, जब भी मैं घर में खाणा बनाण बैठती ना, तो मेरा बाबू नू कहा करता कि तू बैठ अर मैं अपनी लाडो ने अपने हाथों तै रोटी बना के खुआऊंगा। कित जा है गुंजन? चून लेके आऊं हूँ। के करेगी? आज बाबू, तेरी बेटी रोटी बनावेगी तेरी खातर। तू बावली हो रही है के? किते हाथ उजड़ गए तो? कदे बनाई है? यो काम तेरा बाबू का है, उसे ने करण दे। बाबू, अगर ये काम नहीं सीखूंगी तो फिर कद सीखूंगी? ना तो आगले घरां के कहेंगे कि तेरी छोरी ने काम करना कोनी आता। कोई सीखण की जरूरत कोनी। इसी जगह कोनी ब्याहूं जड़ै तन्नै काम करना पड़े। इसे घर में ब्याहूंगा, नौकर चाकर आगा आगा हांडत रहे। बाबू, इतना प्यार ना करे मेरे तै, एक दिन बिगड़ जाएंगे, फिर देख लिए, संभालनी मुश्किल हो जाएगी। वो लोग कहा करें ना, छोरी परी हो है, तो तू मेरी परी है। तू तो बेड पे बैठ के राज कर, वो काम मेरा है। अर के खागी, के बनाऊं? बाबू, आप जो भी प्यार तै बना लोगे ना, वही खा लूंगी। बस तो काम का हाथ नहीं लाओगी। चल भीतर। एक बात कहूँ बाबू, आज तै ना तन्ने माँ की याद नहीं आण दी। आण भी कोन दूं। बस मन्ने काम कर लेण दे, बैठ जा भीतर, पंखा नीचे बैठ जाइए। हाँ। तो मेरी सुन ले, यो टूक है ना, एक बार तेरे बाबू ने जाके खुआइए, समझ गई? खा के देख तू अर बता इब। अर इसी घटिया रोटी मेरे स्यामी लेके नहीं आ जाएगी। बेलखणी तू निर्भाग मनहूस किते की, जाके डूब के मर जा किते चुल्लू भर पाणी में। भाज के बड़ तो जा किसे का घर में नाश करण खातर, आंदा जांदा किमे है नहीं। तू मन्ने नू बता, मेरा के कसूर है? मन्ने इसी के गलती कर दी? तेरी गैला आके नै या तेरी गैला ब्याह करके नै प्यार ए तो करया था, और उस प्यार के बदले मेरे ते के मिल्या? इतना दुख, इतनी किल्लत, इतने ताने, इतनी गाली गलौच, और तो और मेरे बाप भी नहीं छोड़या। के हो गया, नू तो बता, किसने दिए ताने? घर में रह कौन रहा बिना ताने दिए? हर कोई इंसान मन्ने सुनाण लाग रहा है, कदे हाथ ठा दे है। यो कोई सलूक करया करे के? इन सब की जिम्मेवार तू सै। अरे तू खाणा कोनी बना सकदी? अरे किमे करणा ए तो कोनी आंदा तन्ने। इब तेरी पूजा करांगे के? बता के करां? कुहा भी कोनी सकदी तू, कुहाणी पड़ेगी तन्ने, क्यों तेरे लखण इसे सै। वाह, बहुत बढ़िया करण लाग रहे हो तुम सारे। इतनी तावळा तो गिरगिट भी रंग ना बदलता, जितनी तावळा तन्ने बदल लिया। इतनी ज्यादती करया करे किसे गैला? ब्याह तै पहला तो बड़े सपने दिखाए थे, तन्ने मैं राणी बणा कर राखूंगा, तकलीफ कोनी होण दूं। अर इब तू मेरे में कमी काढै है, ये कमी तन्ने पहले कोनी दिखी, जब की जा रहा था तू? मन्ने के न्यू बेरा था, तन्ने टोला भी कोनी फोड़ना आंदा। इब ये दिन सै ना, चाहे रो के काट ले, चाहे हंस के, तन्ने काटने पड़ेंगे। ठीक सै श्याणा, इब उफ नहीं करूँगी। ना मैं तन्ने नू कहूँ कि मेरा आड़ै दिक्कत है या मन्ने कोई सुणावै है। मैं तो इब जिंदा लाश बण कर रह ल्यूँ तेरी गैला। ना, इसी तो कोनी तू, रहवै तो कोनी, अपनी बात तो कहवैगी, तै के मानेगी? किसा इंसान है तू, तन्ने अपनी लुगाई का दर्द कोनी दिखता के? दर्द तन्ने म्हारा कोनी दिखदा? अरे कितने दिन हो लिए, तै किमे तो सुरका कोनी करदी। मैं तो अपनी तरफ तै बहुत कोशिश करण लाग रही हूँ, पर वा तन्ने दिखती कोनी। इब मैं के करूँ? हनुमान थोड़ी ना हूँ कि छाती पाड़ के दिखाऊं, मैं कर रही हूँ कि नहीं कर रही। हमने किमे कोनी देखना, ना फालतू बातां कर तू म्हारा टेम, जाके अपना काम कर ले। पर पहले तो पूरा पूरा दिन मेरी याद में तड़फ्या करता। अगर मैं एक सेकंड भी बात नहीं करती तो तेरी जान लिकड़ण नै हो जाया करती। अर इब टाइम कोनी। थे वे मेरी जिंदगी के कोई घटिया पल जिनमें ये बात कही गई, इब इसी कोई बात कोनी। जितना हो सै ना इस घर में, नुए चालण दे और नुए करया कर। जा इब खड़ी हो ले। बहुत बड़ी भूल कर दी मन्ने, तेरा असली चेहरा पहचान। कर दी भूल, नाचणा आंदा कोनी आंगन टेढ़ा। इब क्यां तै सुन्नी खड़ी होगी, बोल ले इस मुंह तै। माँ जी, आपने बेरा तो है, ना तो मेरे धोरै पीसे अर ना मैं ल्या सकती। नहीं ल्या सकती तो तन्ने फ्रिज खराब क्यों करया? 25,000 रुपया का होगा इब यो नया, ल्या के दे। तो माँ जी, मन्ने थोड़ी ना खराब करया है, मशीन है, मशीन हो भी जा खराब। मन्ने तो बस उसके तार लगाए थे और एकदम तो भड़ाका बोल गया। तो तेरे दीदे फूट रहे हैं के? तन्ने देखे कोनी के तार जुड़े पड़े थे उसके? माँ। इब अपने बाप के जा लेके आ। मेरी बात सुन, भूखे नंगे घरां की या, इन्हें के बेरा कौन सी चीज क्यूकर यूज करी जाया करे है। जब अपने घर तै सामान लेके आती ना तो देख के बरतती ध्यान तै। माँ, इसने कोनी कहते? मन्ने के कहेगी? इसने तो पूरा ढूंढ भर रखा है। बात सुने, मेरे बाप ने तो इतना धन दिया था, तेरी की तरियां कोन्या नुए भाज के आगी। जीजी, कितना सुनाओगे? भरता कोनी के थारा? सुणन के काम करे क्यों है? हैं? भरता कोनी के, बोलने भी आगे आगे है। इतनी लंबी जुबान हो रही तेरी। हम तो ल्या ल्या धरां, या खराब करती रह। नू सोचा है, ऊपर तै धरे पड़े हैं, पीसे थोड़ी लग गए हैं। कोई ना, छो में क्यों आओ हो? देख, क्यूकर टसवे, माँ इसके टसवे, देख, इसका तो टेक दे दो चार या जब मगरमच्छ के आंसू सै। माँ जी, मन्ने जाणबूझ के कोनी खराब करया। तो थम मारण क्यों लाग रहे हो? ले आओगी बेचारी, जा भाभी, लिया ने। देवर, मैं उस घर में क्यूकर जा सकूं, जिस घर ने मैं छोड़ के आ गई, अपने बाप की इज्जत के बट्टा ला के आ गई, क्यूकर जाऊं मैं? तुम न्यू तो बता दो मन्ने, कित तै ल्याऊं मैं पीसे? तो किसने कही थी तेरे तै महारानी अपना घर छोड़ का? हमने कही थी के? म्हारी क्यूं छाती पे मूंग दलन लाग रही है तू? तेरे कारण जो हमने छोरी देख राखी थी ना, वो रिश्ता ना बण्या। क्यां तै आगी उड़ै मुंह उठा के नै, कलमुही। इतना धन देवैं थे, सब कै पे पाणी फेर दिया। एक बात बताऊं माँ, सब के में पीसा कोनी होता, इंसानियत भी कुछ होवै है। अपणी इंसानियत नै ना पाणी में बहा दे, फालतू बोलण की जरूरत ना म्हारे आगे। इसा धन ना लेकर आ री जो हम तेरी सुणां। एक तो सुण को सुण का दे जा जब भी देखो। सही कहो माँ, गलती होगी मेरे तै। अर मेरी जिंदगी की या सब तै बड़ी गलती है कि मैं आप लोगां के घर आ गई अर मन्नै आप अपणी माँ माने अर या छोटी भाण। अरे रहण दे, लिकड़ जा इस घर तै। जे बेरा पाट गया हो तो सब क्याहें का। किमे लेणा तो इसी तिसी में गया, घर नै हुन्न और फूक दे तू। मनहूस सै मनहूस, बेरा नी कौन सी घड़ी में पल्ले पड़ी थी म्हारे या। भाभी, हो ले आगे नै। या न्यू ना, या न्यू लिकड़। या न्यू आटा में आवेगी, न्यू आटा में ना आवे। के करण लाग रही तू? सही करूँ हूँ, बैठ जा तू भी आड़े तै ना, तन्ने भी न्यू धक्के दे दूंगी। अरे यार, टुकड़े भी नहीं मिलेंगे। यार तो चलेगी फेर। अरे जाण दे, हम तो राजी सां। और अच्छी बात सै माँ, ब्याह हो जागा, ठाठ तै रहेगी। हाँ, पहले को करया नै, इब हो जागा ब्याह थारा। पहले क्यों होवे ना था, तू भी अच्छी बात करे है। गाड्डी देवैं थे अगले। गाड्डी देवैं थे, ओड बड़ा न्यूए हो गया यो। होवे कोन्या था जब भजा के ल्याया बेचारा। अर नौकरानी थ्यारी थारे, ठीक सै इसनै राखी जाओ, क्यों भजाओ आड़े तै? हाँ, घर का नाश करवा लिया अच्छी तरियां। वो फ्रिज खराब हो गया, जा भर दे उसके रुपये, ल्या नया। दिखाऊंगा मैं, मिस्त्री नै बुला लूंगा। ये काम करे जा, वा खराब करे जागी बन्नो, तू ठीक करे जाइए। क्यों तोड़न लाग रहे हो? अच्छी भली छाया रह सर पे। अड़ै है, लिकड़दे बड़दे आणी। राजेश। आ जा भाई। आ गया भाई। और? ठीक सां भाई, तैं सुणा। भाई, पीसां खातर आया हूँ। भाई, पीसे तो सैं कोनी भाई। पीसे कोनी? यो के जवाब तेरा? पीसे लिए हैं, देणे पड़ेंगे। तो मैं के नाटूं हूँ, दे दूंगा, होंगे जिब। कद दे देगा? तेरा कद टैम आवै सै के? सांझ सवेरा, सांझ सवेरा। दे देंगे जी। तो यार, मैं बड़ा हूँ के, छापू थोड़ी हूँ, जिब कह दी होंगे जिब दूंगा। राजेश, जिस मन तै रुपये लिया करैं ना, उस मन तै उल्टे भी दिया करैं भाई, ठीक सै? ये सब तेरे कारण हो रहा है। जिब तो चाट पकौड़ी किमे ल्या ल्या के दे, कर्जा हो गया मेरे। भाई, यो कर्जा इसने करवाया है, इसने ले जा भाई, और इस पे किमे करवा ले मजदूरी मजदूरी, और तार के बात करे है ये? लुगाई है तेरी या। फिर लुगाई है तो मन्ने कोनी दिखदी, अक तैं समझावैगा। मैं रुपये लेके जाऊंगा आड़े तै, ठीक सै? और जिस मन तै रुपये लिए, उन्हें उल्टे दे भाई। अरे रुपये लेगा कित तै, जिब सैं कोनी। अगर रुपये दे जाणा है ना, तो रुपये ले भी जाणा है, ठीक सै? कदे न्यू मानदा हो ना तेरा कर्जा पाट्या, अलग मैं तो तेरी जीभ काढ ल्याऊंगा कदे। अर या तेरे भेजे में बात धर ले, अक मैं देऊँ कोनी। तन्नै देऊँ टेम 2 दिन का, के तो रुपये दे दिए, नहीं मैं जाणू, मेरा काम जाणे। तेरे कारण हो रहा यो सब, सुणा के चला गया मन्नै। फिर इसमें मेरी क्या गलती है जी? और किसकी गलती है? मेरी सै। मैंने के कर्जा लिया था? मेरे करम फूट रहे थे, तन्नै मैं लिया ब्याह के नै। तो ये मैं के करूं? मन्नै कित धक्के मारेगा, न्यू तो बता दे। तो तू अशुभ सै, कुशुभ जमा ए, कर दिया नाश सारा। जिस दिन तै घर तै कर्जा होण लग गया था, निरा हो गया। अभी के करूं मन्नै? फिर पहले कोनी दिखी तन्नै, इब्बे दिखी? पहले तो म्हारा काम ठीक था, तेरे मनहूस कदम आए ना, जिब सारा नाश होया है। तो न्यू करो जी, मैं इस जिंदगी में जीना नहीं चाहती, मेरी घेटी में गूठा दे दो। तैं अपणा मर जा, मन्नै क्यों मेरे सिर लगा दे। बतेरा है, कुआं जोड़ के चली जा, रेल की लाइन रही। भी वो घड़ी थी, क्या जमाना था, खूबसूरत जहां से अपना आशियाना था। ताऊ, इब ईंटां नै संभालण का के फायदा है? इज्जत आली भीत तो गिरे ली थारी। बेटा, के बोलण लग रहा तू? बोलण दे, बताई कोनी थी। किसे का बाळक खराब लिकड़या होवै, उसमें माँ बाप का के कसूर हो है? माँ बाप का कसूर क्यों कोनी होंदा? जब सब किमे आगे होण लाग रहा, फिर भी आंखां पट्टी बांध ले हैं। यो सारा छूट देण का नतीजा है। तो बेरा कोनी छोरी नै के अफसर बनाणा चाहो था। सारी बात बताई कोनी थी मैं तेरे ती। बेटा, इस तरह की घटना घट जाए ना, तो आस पड़ोसियां ने साथ देणा चाहिए। ताऊ, किते कुआ जोहड़ पाया हो ना तन्नै, तो डूब मर उसमें। नू कहा करें, जिसकी बेटी भाज जा ना, वो घर तै बाहर नै कोनी लिकड़ै, अर तू गली में काम करण लाग रह्या है। थू है तेरे पे। छोरी गैर चालै है, बाप पै बढ़िया ताज बणा रह्या है। सै शर्म थोड़ी बहुत? ल्याऊं के चुल्लू भर पाणी? ठीक सै बेटा, थारा टेम है, बोल ल्यो। टेम तन्नै दिया है। जब छोरी गैर चालै थी ना, तेरे ती बताई थी, के बोल्या ना, मेरी छोरी सर का ताज सै मेरा। इब कड़ै गया सर का ताज तेरा? जै होगी पंचात मेरी आखरी वारात, फेर आस जीण की लाइए ना। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। बाबू। तू उल्टी आ गई? हाँ बाबू, मेरे तै गलती हो गई थी, अर मन्नै माफ कर दे। मन्नै एहसास हो गया बाबू कि माँ बाप तै बढ़कर कुछ कोनी होता। वो जो फैसला ले लेंगे ना, वो सही है। थोड़ी देर खातर तो बाबू मैं बहक गई थी, लेकिन नहीं बाबू, मन्नै सच्चाई का एहसास हो गया कि मैं बहुत गलत करण लाग रही थी। जो छोरी अपणे घर तै भाज जा ना, वो तो चली जाए, पर उन्नै नू कोनी बेरा होता कि उनके परिवार पे के बीते है। मर मर के जीवे हैं, ना तो घर तै बाहर लिकड़ सकते, अर लिकड़ जा तो दुनिया के ताने बाबू उन्नै जीण कोनी देंदे। अर जो छोरी घर तै भाज जा है, उसकी के दुर्गति हो बाबू, जीते जी मर जा है, कोई सहारा नहीं होता। दुख सुख में तो अपणे काम आवे हैं। एक दो दिन के प्यार खातर वो अपणे परिवार नै तबाह कर दे हैं। जो अपणी अपणी सोचे ना, वो इंसान कोनी होता। बाबू, मेरे तै गलती होगी। ठीक सै बेटी, तेरे समझ में आ गई ना? आ गई। चाल तो अपणे घर नै। के करण लाग रही कुंदन यो? राजेश, मैं सही करण लाग रही हूँ, तू जा। मन्नै तेरे तै सच्चा प्यार करया है, छोड़ ना मन्नै। ना राजेश, यो सच्चा प्यार कोन्या, यो तो एक छलावा है, धोखा है। धोखा वो है जो तेरे माथे पड़्या है, तेरी आँख मिच गई। जो करे थी ना, वो सच्चा था। कै दिन तै जाणै मेरी छोरी नै, मन्नै 20 साल पाल पोस के ओड़ जोड़ करी है। मैं इसनै जाणू या मन्नै जाणै है। म्हारे फैसले हम ले सकां हां। गुंजन, तेरे बाप की बातां में ना आवे, मेरे कानी देख ले, मैं मर जाऊंगा। ना राजेश, चल बाबू। राम राम दोस्तों, तो वीडियो थामी नै देख ली। इसमें हमी नै के दिखाण की कोशिश करी है कि जो छोरी घर तै भाज जा है, उसकी इमेजिनेशन, मतलब कल्पना, उसनै देख्या, देख उसका घर तै भाजणे के बाद उड़ै वा गई, उसमें के के बणी। या बात साच्ची कही है कि भाई अगर घर तै भाज के जाओगे ना, तो वा पूछ कोनी बणै जो होणी चाहिए एक औरत की। उसनै कितने दुख तकलीफां का सामना करणा पड़्या, उसका बाप नै इतनी जिल्लत सहणी पड़ी, आखिरी में के होया कि वो फांसी खा के मरया। यो तो खाली एक उसकी कल्पना थी, लेकिन हकीकत में बणे भी आए है भाई। जिसकी बेटी भाज जा है ना, उसतै पूछ के देखो, उसके ऊपर के गुजरा है। तो भाई, कोई भी भाण बेटी यो कदम ना ठाओ। घर आळे जो रिश्ता करें हैं ना, वो सबसे बढ़िया हो है। खुद की चॉइस सही है, कोई बात कोनी है। एक बार अगर थम चाहो हो, हमी नै प्यार करया है किसे तै, तो घर आळ्यां नै उसकी इजाजत द्यो। अगर वो उसतै पूछताछ करें, बात करें, जहाँ तक सहमति हो, बनाण की कोशिश करो, लेकिन यो कदम तो कदे भी ना ठाओ अक थम घर तै भाज गए ना। इस कलंक के सहारा तो शायद आज की दुनिया में कोई कोनी जी सकदा भाई। तो मैं तो इतना ही कहना चाहूँगा कि म्हारी वीडियो तै अगर किसे का भी सीख लागे है, तो भाई म्हारी या कहाणी सफल हो जाएगी। इसमें तो खाली हमी ने कल्पना करके दिखाई है, बाकी भाई हकीकत में भी बणै है या चीज़। तो रिक्वेस्ट है भाई, वीडियो ने ज़्यादा तै ज़्यादा लाइक, शेयर और कमेंट करके ज़रूर आगे तै आगे पहुँचाण की कोशिश करियो, ताकि किसे भाण बेटी कै अक्कल लाग। राम राम।